ദശകം 93. 24 ഗുരുക്കന്മാർ. ബന്ധുസ്നേഹം വ്യജഹ്യാം തപ ഹി കരുണയാ ത്വയ്യുപാവേശിതാത്മാ സർവം ത്യക്ത്വാ ചരേയം സകലമഭി ജഗദ്വീക്ഷ്യ മായാവിലാസം നാനാത്വാദ്ഭ്രാന്തിജന്യാത് സതി ഖലു ഗുണദോഷാവബോധേ വിധിർവാ വ്യാസേധോ വാ കഥം തൗ ത്വയി നിഹിതമതേ വീതവൈശ്യമഭ്യബുദ്ധേഃ क्षुतृष्णालोभमात्रे सतत कृतधियो जन्तवः सन्ध्यनन्दाः तेभ्यो विज्ञानवत्वात् पुरुष इह वरस्तज्ज निर्दूललभ्यैव तत्राप्यात्मात्मनः स्यात् सुहृदपि च रिपुयस्त्वयिज्ञस्तचेताः तापोचित्तेरुपायं स्मरति स हि सुहृत् स्वात्मवैरी ततोऽन्यः त्वत्कारुण्ये प्रवृत्ते क इव न हि गुरु लोकवृत्तेऽपि भूमन् सर्वाक्रान्तापि भूमि न हि चलति तदसत्क्षमां शिक्षयेयम् गृह्णीयामीश तत्तद्विषयपरिचयेऽप्यप्रसक्तिं समीरात् व्याप्तत्वं चात्मनो मे गगनगुरुवशात् बाधु निर्लेपता च स्वच्छस्यां पावनोकं मधुर उदगवद्विह्निवं नास्म गृह्णां सर्वानीनोऽपि दोषं तरुषु तमिव मां सर्वभूतेष्वेयां पुष्टिर्नष्टिकलानां शशिन इव तन्नोदात्मनोतीस्ति विद्यां तोया दिव्यस्तमार्ताण्डवदपि च धनुष्वेकदां त्वत्प्रसादात् स्नेहाद्व्यादात पुत्र प्रणयमृदकबोधायिदो मास्म भुवं प्राप्तं प्राश्नन् सखे यक्षुदमभिशयुवत् सिन्धुवत् श्यामगाधः मापप्तं योषिदादौ शिखिनि शलभवत् भृङ्गवत्सारभागी भूयासं किन्तु तद्वद् धनचयनवशात् माकमीश प्रणेशम् मा बध्यासं तरुण्या गज इव वशयानार्जयेयं धनौखं हर्तान्यस्तं हि माध्वीहर इव मृगवत् मामुखं ग्राम्यगीतैः नात्यासज्जेय भोज्ये चश इव बलिशे पिङ्गलावन्निराशक सुप्यां भर्तव्ययोगात् कुरर इव विभो सामिष्यो नैर्हनह्यन्ये वर्तेयत्यक्तमानः सुखमधिशिशुवत् निस्सहायश्चरेयं कन्याया ये दशेशो वलय इव विभो वर्जितान्योन्यघोषः त्वच्चित्तो नावबुद्ध्यै परमिषु हृदयः वक्ष्याभृदाय कोशम् गेहेष्वनृपीणेषु हरिरिव निवासरुन्द्यनोर्मन्दिरेषु त्वय्येव त्वत्कृतं त्वं शपयसि जगिदत्तूर्ण्यनाभात् प्रदीयां त्वच्चिन्ता त्वत्स्वरूपं कुरुद इति दृढं शिक्षये पेशकारात् विड्भस्मात्मा च देहो भवति गुरुवरो यो विवेकं विरक्तिं दत्ते सञ्चिन्त्यमानो मम तु बहुरुजा पीडितोऽयं विशेषात् हि मे देहमोहं त्यज भवनपुराधीश यत्प्रेम हेदोः गेहे वित्ते कलत्रादिषु च विवशिता त्वत्पदं विस्मरन्ति सोऽयं वह्नेषु नो वा परमिह वरदः सम्प्रदं चाक्षिकर्णात् त्वज्जिह्वाद्या विकर्षन्त्यवशमद इद कोऽपि त्वत्पदाब्जे दुर्वारो देहमोहो यदि पुनरधुना तर्हि निःशेषरोगान् कृत्वा भक्तिं दृढिष्टां कुरु तव पदभङ्गेरुहे पङ्कजाक्ष नूनं नाना भवान्ते समधिगतमुं मुक्तिदं विप्रदेहं क्षुद्रेखा कन्दमामा क्षिपवियशरसे पाहि मारुदेश सर्वत्र गोविन्द नाम संकीर्तनं गोविन्दा गोविन्दा नारायण अखिल गुरु भगवन् नमस्ते।